लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, हे नहीं, ये लइका के गोड़। तहू जल्दी बनना। ये दे, लइका बाबा सूट पहिरे हे लइका। ये लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा झन, तुंहर घर नहीं लइका। रथे त नहीं रहय कथो, नहीं रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जी हे नहीं, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह जुठा रे, थथेली डाढ़ा आ गे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अतक सुंदर लइका जोरदार, गोरा नारा डोकरी, अउ नार पुरसिन जी सुंदर नवहई खोरई, अउ कमलावती दे दिस, ए दे बेटी, हाँ, तोर बालक ये दे। अइसे कहि कमलावती रो डारिस दाई, बचन ला निभा दे। कथे कइसे? कथे बेटी, महूं महतारी चोया, हे नी, लइका ल मारहूं ते मोला का मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सोच काम करत हों बेटी, उंकर मन के पांच थारी मोहर के लालच में मैं पाप करूं? ए ले तोर बालक, भगवान अजर अमर राखही एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खुश हो गे कमलावती, अउ लइका ल धरिस, अउ शिव जी कर लेगे महाराज, तोरे कृपा से पुत्र आहे, आज एकर पिता रतिस ते कतक प्रसन्न होतिस। वो तो आए जाए बर छोड़ दे हे, तिही जगत पिता कहि सुता दे हे लइका। नवहई खोरई डोकरी कहे लगे, देख बेटी, एला चुपे पालन पोषण करबे। हाँ, एकर प्राण संकट में हे बेटी। हाँ, मैं 120 कहि कहि दूं, मोला मारे नहीं लागी, 120 कहि कहि दूं। हाँ, अउ एला चुपे पालन पोषण करबे, छट्ठी वट्ठी वाला नहीं। हाँ, हमी मन दुए झन जाना, हे नी? चुपे पालन पोषण कर, ये लइका के जीवन तो बने रहा। कथे हव दाई। हाँ, खोलिस पंचांग, वो तो पढ़े लिखे रहा हे कुमारी। हाँ, खोलिस पंचांग, देखिस कोन तिथि, नक्षत्र मुहूर्त में जनम ले हे, खोल के देखिस तब ये लइका के नाम। तगा, एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमल के बरोबर सुंदर नारायण भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के नाम कमल नारायण। खुश होके गा कमलावती, चुपे चुप पालन पोषण करत हे। डोकरी हा 120 कहि को बड़े महल में बता दिस गा। मोला त मारे नहीं लागिस 120। रानी मन कथे, वो गर्भवती रहे ते मन, आशावती काशावती, 120 त तोला काला पैसा देबो उनकी। हमन पैसा बर मारत हन, दुख ही का डोकरी मने मन। कइसे? देते तब हो नहीं ठोंकते। पाप के घड़ा थोरे भरबो। अइसे कहि डोकरी आगे अउ रोज सोय के चुपरे बर आय गा। लइका रोय तेला मनाय डोकरी हा, चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कहि, हाँ? पहिली मन उसने डोकरी मन उसने गाना गा, अइसे डेना धरे होना चाहे, डिगा, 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 डिगा। आजकल वाला शुरू करे, हे नी? डोकरी नचात हे जोरदार लइका ला। डिग डिगा, डिग डिगा हो। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन माई डिगा। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। पहिली डोकरी मन इसने गाय, आजो काल के बहू बेटी मन गात। त जवान बहू बेटी अही, अउ गाना गाही त गाँव के मन गारी दे डारही गा। त एक झन बालक आथे, तहन माता मन ला गाना गाय छूट हो जाथे। टाप ले लइका ल धरी छत में चढ़ जाही, अउ लइका रोवत हे तेला भूले आरत रथे। त गा, हाँ? ले आ। हाँ, का नाम? हाँ, सुनाई ना। अउ आबे, हैं? अब मोरो गिराहिक ल बनाहूँ त तो हाँसथो। इसने आत रथे त हमरो जी जुड़ात। हाँ, सुनाई ना, कोर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी मन आथे, एक झन लइका आगे तहन ओखी मिल गे। जवान बहू बेटी थोरे गाना गाही, अउ लइका आगे त वो लइका ल धर के भुलियारे बर चघ जही वो। त गा, टुरा नइ जाने रे। कइसे कथस वो? वो लइका ल खेलात हो का? वो लइका नइ खेलाय, ददरिया जमात हे। त गा, कोनो नइ जाने रे, नइ माने रे, सीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण। माया माया मा जम्मो भुला गे। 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 श्रीनाथ नारायण के सीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, सीता अउ रामायण के। बाम्हन देवता किहिस, एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। सुकुल साय, दुकुल साय। अउ छोटे रानी के नाम कमल नारायण। कही नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। जो बोएगा वैसी करनी, वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सुकुल साय, दुकुल साय, हाँ, यहू लइका मन आठे पाठे बाढ़े लग गे। अब एती कमल नारायण बड़े छोटे रानी के बेटा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घरे में पालन पोषण करत हे, अपने पढ़ाए लग गे। सबले पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आ कथे ते। हाँ, पढ़ाई चालू हो गे लइका के। हाँ, अउ घोड़ा संग खेले, ममा कहा जी हो, फर, फर, फर। हे नी, भांचा हे ओकर। हिता नहीं तो पशु पक्षी हो जाना, उहाँ कोई नहीं हे ना। ओकरे संग खेला दादा घोड़ा संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बछेना वहू रहे घोड़ा। समय बीते लग गे, लइका आठे पाठे बढ़त हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे। कोन हा? हे नी? कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती ये मन ला गुरु आश्रम भेज दिस। हाँ, त राजा के बेटा ल कोन मारे दादा? सूली फांसी थोरे देवाना हे। इमन पाठ गधा रहिन, सुकुल साय, दुकुल साय। हाँ, विश्राम कहाय त अपने मन सावधान हो जाय। इही मन कैप्टन बने रहे स्कूल में। विश्राम कहाय अपने मन सावधान रहे। गुरु जी कथे, ओमन जइसने करत इही सही हे। काबर राजा के बेटा हे ना, एला मार देबो त हमर नौकरी चल दिही। आजकल उसने हो गे। पहिली गुरु जी मन अब्बड़ मारे। हाँ, हमन ला कतका मारे हे तेला हमन जानबो। वहाँ गोटा टेकाय, गोटी। अब बोर्री गिरे, एमे अइसे गोटी अइसे करे। अब मार परे तब इहाँ बइठे हे ना आज। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस गजानंद देवांगन गुरु जी, हे नी? हाँ, अउ रामायण के प्रवक्ता कवि घलोक, ओकर पुस्तक घलोक बने। अउ वो हमन ला पढ़ाय हे, हे नी? ठोंके घलोक हे, अउ संघरा में कथा घलोक बोलवाय हे। एके जगह हमर गुरु अउ चेला के दोनों के लग जाय कथा, हे नी? हाँ, मैं कहा मोर गुरु जी, वो कहा मोर चेला हे, हे नी? दोनों काम निकल जाय। अउ का? आज भगवान के दया ओकरे, हे नी, कथा चलत हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ आज भी जो गुरु मन हमन ला पढ़ाय हे, ओमन बिल्कुल हम रही ना, त बिल्कुल वो 100 रुपया दिहीच। हमन गुरु ल देथन, त वो मन देथे हमन। हे नी? पाँव परबो तहन पइसा निकालही अउ दिही। कइसे कथस गुरु जी? कथे, मैं YouTube में देखथों रे। हे नी? कम से कम मोर शिष्य हे, सब झन चढ़ात रथे बेटा, त महूं चढ़ात हंव। अइसे कहे। मोला पढ़ाय ते गुरु जी मन मोला, हे नी, आज देथे वो आशीर्वाद हे, वो पइसा के कीमत नहीं हे, लेकिन ओकर प्रेम के कीमत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिल्कुल हम रहबो, त बिल्कुल हमन चरण स्पर्श करबो ओकर, अउ चरण स्पर्श करबो ना, त बिल्कुल वो अपन निकालही जेब से। सब झन चढ़ात रथे रे, देखथों YouTube में। अब देखथों त महूं, मोरो मन होथे। हे नी, कम से कम मैं पढ़ाएं, त वो शिक्षा ला दुनिया में बांटत हस बेटा। अइसे कहिके मन प्रफुल्लित हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात पढ़ाय हे ते गुरु जी मन। भले हमन नौकरी नइ करेन, लेकिन अइसने नौकरी भगवान दे दे हे, एमे रिटायर विटायर नइ हो। हैं? ते प्रधानमंत्री बन जाना, तो सीट उतर जाबे ते। राष्ट्रपति बनबे समय बर। कइसे? दुनिया कतको बड़ पोस्ट म चल दे, वो समय बर। अउ ये तो जीवन भर बर हमर रेडीमेड हे पूरा। हाँ? पक्का एग्रीमेंट हो गे। रजिस्ट्री। हाँ? इहाँ कथा बोलत हन, अउ दूसरा गांव जाबो, अभी सांझ कन खुरसुल जाबो, है नी? काली फेर इहाँ आबो, हाँ, रात कन परन दिन फेर नुआ बांधा जाबो, अभी 25 मई तक, हाँ, कंटिन्यू हे, है नी? कोनो नी बलाही त अपन खोली म कहबो। कइसे? त ई गद्दी कोनो छोड़ा सकथे? मरत ले कोनो नहीं छोड़ा। अउ मर जाबो तभो ल सुरता करही आदमी। कई जन इहाँ बहू बेटी हे। कइसे? हाँ, लइका मन हे। हमर गाँव आ रे, झन कुड़ेरा दादा। है नी? हाँ, कम से कम एक ठन पान ल त याद करबे। ये बात हे दादा, त भले आदमी रहय चाहे मत रहय, नाम तो रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये बात हे, नाम रहि जाथे बस। अइसे करम करो त नाम अमर हो जाय। त गा, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का। जीवन के कोई ठिकाना नहीं है, कब मर जाबो तेकर कोई ठिकाना नहीं है। हाँ? का ठिकाना है? अभी कथा बोलत हन, रात कन सुते न सुती देन तक। अच्छा कथा, एक दिन अउ बाँचे रहिस बहिनी, सुती तहाँ सुती दिस या। कइसे? वो सुता देथे ते ओकर कृपा हे, अउ जगाथे ते ओकर कृपा हे। कोनो गारंटी हमन काली अउ जागबो कहिके? भले कहि देथन काली अउ कथा होही कहिके, अउ कथा बोलइया नइ रही का? होही? त वो सुताथे ते ओकरे मर्जी, अउ उठाथे तहू ओकर मर्जी। त सुतत ह तभो पाँव पर ले, हे भगवान, काली बिहनिया उठा देबे दादा कहे। हम तो उसने कही पाँव पर के सुतथन, काली अउ उठा देबे कहे। कइसे? अउ उठन त कथन दे, है नी, दिन भर जगाबे, सुतबो त फेर, हाँ, तो ठेका एते जगाबे। वो सांस ल वो लेगथे, सुतही ते कोनो जानही, सांस चलत हे कहिके। ये देवता आथे जाथे में 24 घंटा, त शरीर ल पवित्र रखो, पवन देवता। हवा जहाज के पवन देवता हे नी, पानी ल समय में पीबे, भोजन ल समय में खाबे, लेकिन हवा ला, वो तो सुतबे तब वो चलत रहिथे। ये नाक में, त ये शरीर ह स्वच्छ रहा। हाँ। सांस जात हे, फेर निकलत हे, फेर जात हे, सुते हे तभो खुश रहिथे, देवता ठेका हे, इहाँ खुसर अउ निकल, पवन देवता के, हर झन के शरीर में। कइसे? अउ रात दिन मंद पियत हे। वो देवता ल नी बस्साही वो, वो पीने वाला ल बस्साथे कथे भाई, पीने वाला मन आँखी कान ल मूंद के कइसे कथे। वो नी सहत हे वो, कहाँ कहाँ डारथा दो कहाँ कहीं, तब ले अब जबरन के डारत हे आदमी। अउ वो देवता हा, ते स्वयं पीने वाला नी सुहात हे, त वो देवता ल सुहाही, पवन देवता ल, अउ पवन देवता खुसरथे, रात दिन ते बस्सावना में इहाँ तमाशा करथस रे, आज नी जांव कही त। वो नी खुसरही नी, ते सोच लेते। कइसे? पवन देवता एको दिन नी जी, गलत जगह में थोरे जाही जी, देवता बस्सात ते करे। अउ रात दिन तो शरीर ला अशुद्ध रखत हा, पियत खात हा, अउ एको दिन पवन देवता मैं नी खुसरों गा। त दूसरा देवता मन कही जान खुश, त तिही खुसर जा। बस्सात हे तिहा तमाशा करत हा। हम खुसरथन ते जानबो कतका बकाथे ते। कइसे? हमला कइसे लागथे ते? अइसे कही को देवता नी खुसरही त कथों जी। प्राण बाँची, हवा में प्राण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अपन जीवन भर घलोक नी सोचन ददा, केवल हमन ला नशा पान करना हे, केवल गलते, हाँ, चीज के पान करना हे। हाँ, भले वो देवता आज झन आय गा, देखे जे मर जाबो, मर जाबो, हम कत। आदमी को भाव उसने तत उसने करत हे, नी सोचना चाहिए भाई। वो देवता नहीं हे, मैं मरिच जाहूँ कहिते ही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत ला छोड़ना हे, नशा से मुक्ति पाना हे। हाँ, तब देवता इहाँ प्रवास होथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े लग गे कमल नारायण, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला म निपुण हे। यहू मन बाढ़े लग गे सुकुल साय, दुकुल साय। हाँ, पाठ गधा। पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं हे का? विश्राम, सावधान, जो होय सो होय। देखे जाही, गुरुजी ला थामन राखे हन रे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाढ़े लग गे, जवान अवस्था हो गे, तब तो उज्जैन शहर के मेला होइस, कुंभ के मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुंभ मेला में सा चले लग गे गा गांव भर के, उ नजर बात डहर ले, हाँ, कुंभ मेला जात रहा। नजर बाग डाले गांव भर के मेला, वो भगवान कथे दाई, उहां चल देबे त सब दर्शन हो जाथे कथे, सब तीर्थ के निवास होथे कथे। अउ फेर उज्जैन के कुंभ मेला हे, 12 साल में लगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका ल धर के सब चले जात हे। हाँ, जात रहा कुंभ मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ कुंभ के मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ कुंभ के मेला। राजिम मेला, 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 कुंभ के मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ कुंभ के मेला। मेला जात हे सब लोग लइका ल धर के, त सुकुल साय, सुकुल साय, यहू मन तैयार हो गे, माँ, हम मन जाबो कुंभ के मेला के हिनो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंभ मेला, हम मन जाबो। कथे, जान बेटा, का कमी हे? हाँ, तब तो घोड़ा में डार दिन गा, अइसे गोदरी असन झोला रथे, नांदिया बइला वाला मांगथे तइसे। काजू, किशमिश, खाए पिए पूरा सामान, अउ दोनों राजकुमार बइठ गे। अउ सुकुल साय, सुकुल साय, हाँ, अउ बुड़गी बुड़गी घोड़ी, खड़पा चिरपिच करत चले जात, अउ कोनो ला ध्यान नइ देगा। ये मन जात हे, सब जन माता मन गांव मन जात हे, जल्दी नहाबो खोरबो आबो दई दर्शन करके। ते मन तो कोनो ला ध्यान नइ दे, राजा के लइका न कही, कोनो अघवाय ल धरे, भाग ले कोर्रा मार दे, चल, चल, पाछू डहर। हमर राजा न तो हमन ले अघवाबे, गांव भर के कथे, कहाँ कहाँ ये मन राजा बन गे दई। हमन जल्दी आबो कहि कथन, यहाँ ये तो कोनो ला ध्यान नइ दे, सब तरसत हे। अउ मोला घेर के रेंगत हे गए मन दोनों झन। अब बने दौड़ातीन त तो गा। खड़पा, खिड़पीट करत घोड़ा में बइठे। अउ जात रहे तेला देख डारिस कोन? खेलत खेलत कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण कहे लग गे, माँ, ये सब जात के मन कहाँ जात हे? कथे, कुंभ मेला जात हे बेटा, उज्जैन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब गंगा स्नान करे जात हे। त महूं जाहूं माँ, कथे, ते नी जा बेटा, ते गांव बरोबर नी घूमे हे, ते मेला में वहाँ बड़े बड़े घूम हो जाथे, ते कहाँ जाए सकथे? अई वो जाबो, अई वो माता मन, है नी, लइका मन हठ करथे, राज हठ, प्रिया हठ अउ बाल हठ। लइका हठ कर दी, पापा नड्डा, पापा नड्डा, त ओला होना नड्डा, ते 100 रुपया देबे चीर दी। 100 रुपया थोरे खाही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। माता मन हठ कर दी। हाँ, आई वो लुगरा, आई वो, अइसे किहिस नी, त लेबे, जब नी लेबे, त मइके भाग जाही, त रांध के खाबे। कइसे? अउ राजा हठ कर दिस, ये चीज ल मैं लेके रहूं, त वो 100 रुपया के ले 1000 में ले दी, राजा राख लीजिए, ओकर का हे? त राज हठ, प्रिया हठ अउ बाल हठ, एला पूरा करना पड़थे। हाँ, लइका हठ कर दिस कमल नारायण, "अई माँ जाहूँ, अई माँ जाहूँ।" "ते कहाँ जाबे बेटा? ते तो बरोबर गाँव नी घूमे हा। ये नजर बाग ह तोर घर हे, अउ इही तोर दुनिया हे, कहाँ जाबे?" रोए लग गे गा। तब तो कमलावती वो घोड़ा ल जाके कहे लग गे, "भैया, एला घुमा के लान लेबे मेला ले।" कहि घोड़ा खड़े हो गे गा, चिहो फर फर। "ते काबर फिकर करत हस दीदी?" कहि, "हाँ, मैं लानहूँ भांचा ल घुमा के।" कथे, "जाबे त कमल नारायण?" कथे, "हव माँ, ममा संग जाबो।" हाँ, घोड़ा कान ल टांग दी ददा, "मैं लानहूँ भांचा ल, नी भुलान देहूँ," कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देख बेटा, त डोकरी आ गे, सुई डोकरी, "कहाँ जात हस बेटा?" कथे, "मैं तोर बर, हाँ, माला लानहूँ डोकरी दई, हाँ, कुंभ मेला जात हँव।" "देख बेटा, मेला में जात हस, अंते तंते नहीं, अउ वहाँ बड़ आदमी गंवा जाथे," कहा, "नी गंवावँव, ममा संग जात हँव," कहिस। अब घोड़ा में बइठिस, पाँव परिस माता के, शिव जी पाँव परिस अउ घोड़ा में बइठ के निकले लग गे गाँव। भाई वो तो ममा भांचा के जोड़ी, बचे ना घोड़ा, पड़, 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 पड़। न नाश्ता करी, न रैचुली झूली, न गंगा नहाई, न साधु महात्मा ल पाँव परी, न कहीं। ओमन काबर गे हे, मारे खाए बर गे रहिन ओमन। है नी? अउ उहाँ ले फेर आइन गा, गाल उसवा गे हे, अई, ये तो फूले रहा गाल हा। "आगे बेटा?" कथे, "हव माँ।" आओ, सुकुल साय, सुकुल साय पूछत हे, आशावती काशावती। "आगे रे?" कथे, "हाँ।" "नहाए रे?" "काला नहाबे वो?" "त नी नहाए रे?" "हाँ, हाँ।" "त मंदिर में दर्शन करे रे?" "काला दर्शन करबे वो?" "रैचुली झूले बेटा, रैचुली झूले हो?" "नी झूलन।" "नाश्ता वास्ता दे रेहेन तेला खाए रे?" "काला खाबे वो?" "त कइसे?" "एक झन मारिस हे।" "कहाँ?" "रद्दा में।" "के झन रहिस?" "एक झन।" "त दूती झन नी सके रे?" "वो तो चाय चाय दे दिस वो।" आनंद। तै मन मारे खाए बर गे रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सेंकथे पर कनपट लगा, अइसे, है नी, का करबे, दू दी झन तुमन एक झन सन नी सके हो रे। अइसे कहिके उकर मन के मलहम पट्टी होथे, सेंकथे। उही समय में राजा, है नी, शिकार करे बर गिस। कोन हा? विक्रमचंद राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नारी का धर्म हे, बेटा के का करम हे, है नी, अउ बाप के का फर्ज हे। हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वैदिक कथा, जो वेद के कथा हे, नारी का धर्म, है नी, बाप के का फर्ज होथे अउ बेटा का करम होथे। भाई, नारी नाने हा तब वो शादी करके नाने हा तब बहुत अर्धांगिनी चे का, तब राजा ओला देखतिस त का होतिस? त ये दोनों रानी गर्भवती होगे, पुत्र आगे, त वो मरे सरे, ओला कोई मतलब नहीं, छोड़ी दिस। अउ पुत्र आहे तहू ल नहीं जाने ना राजा। अउ उही समय में राजा विक्रमचंद शिकार करे बर निकले लगे, मंत्री ल कथे, "मंत्री, शिकार के लिए घोड़ा तैयार कर।" त सही घोड़ा, शिकारी घोड़ा, हाँ, घोड़ा में बैठिस, कमर में तलवार, तरकस बाण धनुष धरिस अउ चले लगे शिकार करे बर। कोन? विक्रमचंद राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजों रमैया। सुंदर राजा शिकार करे ल गे हे, त काला शिकार करथे राजा मन? भठेला चिटला नी मारे ओमन, कस्तूरी मृग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहय, न हर गौ माता पेट में गोलोचन नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पेट के फिजत ले रोज पानी पियथे गौ माता, ओकरे पेट में गोलोचन रथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हर हिरन के पेट में कस्तूरी नी, कस्तूरी महकथे, अउ ओकरे सुगंध सूंघ के हिरन एती तेती दौड़थे, का महकथे कहिके, ओकरे पेट ह महकत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने कस्तूरी मृग शिकार। हाँ, पागल मुंह जाबे हे, रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे। हाँ, राजा घोड़ा भागत हे अउ कस्तूरी मृग छाय छाय कूदत कूदत जात हे। मारिस बाण, अउ जइसे बाण छोड़िस हे, हिरन छाय ल कूदिस, अउ ये बाण ह जाके एक सूखा वृक्ष रहय तेमे टकरा गे गा, अउ सूखा वृक्ष म टकराइस नी, त पाट ले दू फांकी टूटिस ओ बाण। अब फट ले टूटिस हे, भूं कहिके लौटिस हे, तो घोड़ा में भागत रहय, ये तो शिकार के धुन में हे, अउ हिरन चूक गे, हाँ, कूद दिस तब एती देखत हे। हाँ, तो टकराइस हे बाण, हाँ, टूट गे गा, टूट के छटिस हे, भूं कहिके। अब एती राजा दौड़त रहय घोड़ा, हट ले आँख उही म गड़ गे दोनों आँख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे बाद हाथ से छूटे हुए बाण वृक्ष से टूट गे अउ टूट के वापस आके गड़ गे गा, है नी? वापस ओकरे आँख में लग गे, राजा कथे, "बा, हो गया।" वो तो रुधिर बहे लग गे, दोनों आँख में गड़ गे दादा। वो धर के राजा बेहोश हो गे। त शिकारी घोड़ा हे, अगर आघात हो गे तभो ले ओला धीरे धीरे रेंगात राज महल में नानिस गा। रात को सैनिक मन देखथे त राजा हे, आघात हो गे, कइसे हो गे, देखथे त आँखी वो तो कांड़ गड़े हे, हेरिन गा, हेरिन ते अउ चिथा गे। वो तो गड़े हे ते काला ओला हेरबे ता। आँख में पानी नहीं हे, राजा कथे दुनिया में देख डारे हंव। अब ये आँख नहीं हे, कोई तो उपचार करो, दुनिया के चकाचौंध देख डारे हंव। अब वो अंधरा होही तब कतक दुख होही। जे जन्म अंधा हे ते बात अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जन्म अंधा एक झन रेल में मांगथे, वो हमर गांव के बाबूलाल। रमेश वैष्णव जेकर बर गाना बना हे, वो बाबूलाल भिखारी, वो हमर गांव के। हाँ, हमर जन्म स्थान छुरा हरदी, बाबूलाल तारक, ओकर परिवार हा, हाँ, हमर गांव रथे छोटे भैया। अब एक झन हा, है नी, वो बाबूलाल हो रेल में मांगथे, अपन परिवार ला पोसथे हो। हाँ, यही रूट में रेल चलथे नी, हाँ, तीर्थ स्थल जाथे, टीटी में रथे, हाँ, उही गाना रमेश, हाँ, वैष्णव ओकर बर गाना बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? छत्तीसगढ़ी कवि अउ गीतकार हे, वही बनाए हे ओकर बर। वो मांगत रहे कथे, ओकरे गाना, हाँ, ओकरे गाना ला ओकरे कर मांगत रहे वो अंधरा। तब दार भात तरकारी भैया, बाकी सब सरकारी। दार भात तरकारी भैया, बाकी सब सरकारी। दार भात तरकारी, अइसे कही, छत्तीसगढ़ी भाषा हे, दार भात तरकारी। सब्जी भाजी, हाँ, वही तरकारी कथे। दार भात तरकारी भैया, बाकी सब सरकारी। ओकरे कर गा के वही मांगत रहे, ओकरे गाना। रमेश वैष्णव के हो कथे हो, हे नी, ए गाना ल कोन बताइस तोला? कथे, वाह, जे गाए ते गाए, हम मांगत हन जी। अरे गाना ल मैं बनाए, अइसे किहिस तहन वो कटोरा ल छोड़ दिस कथे, तब मोरो बर गाना बना दे बाबा। हे नी, मोरो बर बना दे, त कइसने गाना बना? अइसे गाना बना, हे नी, जेमे करुण रस झलोक रहा, हे नी, अउ मोर गाना सुने 100 रुपया दे दे तुरंत, हे नी, अइसने गाना बना। कथे, ले भाई, ठीक हे, हे नी, तब ओकर बर गाना बनाए हे। तब बने करे राम, मोला अंधरा बनाए हे। बने करे राम, मोला अंधरा बनाए हे। ए दुनिया ला देखे के, ओ, ए दुनिया ला देखे के दुख नहीं धराए। बने करे राम, मोला अंधरा बनाए हे। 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 बने करे मोला अंधरा बना देते। देख, अंधरा हो घलो भगवान के धन्यवाद करत हे, हे नी? हमन आँखी वाला हन, ते मन धन्यवाद नहीं करत। मोला अच्छा करे आँखी दे ददा, दुनिया ल देखत हो कहे। वो नी देखत हे ते कहत हे, बने करे राम, मोला अंधरा बनाए ते। ये दुनिया ला देखे के दुख नहीं धराए, बने करे राम, मोला अंधरा बनाए ते। जे दुनिया ल देख डारे हे, अउ वो अंधरा होही, तेला कतक दुख होही। राजा दुनिया के चकाचौंध ला देख डारे हे। हाँ, कोई तो उपचार करो, वो तो करम के दंड हे। हाँ, न तो कथे तोर आँखी फूटही रे कहे। कथे नी, छत्तीसगढ़ी में कई झन के आत्मा खौल जही नी, उसने कहे तोर आँखी फूटही। दूसरा के देख ल नी सहत हस, कहत रथे। अउ वो देखे नहीं अपन पत्नी ला, पुत्र ला, आज ले देखे नहीं, त करम के दंड ला भगवान नी दिही। आँखी रही त अंधरा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधरा हो गे, कोई तो उपचार करो, कतको उपचार करही, ओमे पानी नहीं हे, कहाँ के? तब एक साधु वहां पहुंचिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। नरक तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। ओ, मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर संत के आगमन होइस ना, तब वो राजा स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, मोर जीवन अंधियार हो गे।" संत कथे, "का कारण हे राजन? आप तो बने रहे हो, का करों महाराज, शिकार करे बर गे रहे हो, मोरे हाथ से छूटे बाण लग गे, आज अंधा हो गे।" देखिस कथे, "तो बाण में फूटे रहा।" कहे लगे, "राजन, एकर वो एक उपचार हे।" कइसे? कथे, "का उपचार महाराज? बता, मैं मंगवा लूं।" अइसे किहिस नी, कहे लगे, "जे रसातल जाके दो नील कमल के फूल ले आही, हे नी? उही ल काली चंपा फूल भी कथे, नील कमल, दो फूल ले आही, हाँ, तब तोर आंख बने हो सकथे," किहिस गा। रसातल, बहत्तरी दा, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पांचवा लोक हे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी दा अउ आदमी हे हमरे सही। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। रोजगार गारंटी में ज्यादा गड्ढा मत करो, भुटुंग ले निकल जाए। हर साल गहरी करना नहीं, तमाशा हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी म अउ आदमी हे ना भाई, ओकरो बर सोचबे त। कइसे? त जगह जगह बोर लगात हंव, से कोड़ अउ निकलही त। हमरे गांव के संभाले नइ सकत हे, दूसरा लोग के संभालबे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रसातल ले जे युवक फूल ले आही, ऐलान करवा दे। अइसे किहिस राजा कथे, ऐलान करवा, जे रसातल से दो नीलकमल फूल ले आही, त ओला पांच गांव के राजा बनाए जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे गा। सुनो, सुनो, शिकार करे बर राजा गे रिहिसे, अउ ओकर आंख ह फूट गे हे ओकरे बान में। ओकर लिए जोन युवा, जोन शख्स रसातल जाके दो नीलकमल के फूल ले आही, ओला पांच गांव के राजा बनाए जाही। अइसे कहिके ऐलान होत हे, अउ ऐलान होत रहय ना, ते नजरबाग वाली रानी सुन डारिस गा, राजा के आंख फूट गे हे कहिके, त पति कइसनो रहय। आंख फूट गे हे किहिस नी, तब तो रोए लग गे कमलावती मालिक। आज ते दुनिया देखइया अंधरा हो गे मालिक। भले मोला नी देखे, लेकिन धुरिया देख के मैं जीव ल मढ़ा लेतेंव मालिक। आज तोर जीवन अधूरा हो गे मालिक। पति के याद करके रोए लग गे। ओतकी जुवार कमल नारायण पहुंचिस गा। माँ, काबर रोवत हस तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर रोवत हस? मोर रहत ले ते रोबे वो, का कारण हे तेला बता। काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा। जियत हवे तोर बेटा। तोर आंसू के मेहा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस मैया? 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 का कारण हे, काबर रोवत हस तेला बता। कहे लगे, बेटा, नी बतई, वो राजा तोर पिता हे कही, कमलावती। कहे लगे, बेटा, ये राजा के राज के, हाँ, राजा के आंख फूट गे रे, शिकार करे ल गे रहिस। अउ ओकर राज में हमन जियत हन, ते ओकर प्रजा मन ह, हे नी? हाँ, सपुत्र के बरोबर हन बेटा, तोर पिता के बरोबर हे वो राजा, ओकर राज में हमन जियत हन। नी बतईस, ओही तोर ददा हे कही। ओकर राज में जियत हन, त राजा पिता के होथे, अउ ओकर आंख फूट गे हे गा, धर्मात्मा राजा हे, अउ शिकार करे ल गे रिहिसे, आंख फूट गे, अउ जे रसातल जाके दू ठन नीलकमल के फूल ले आही, त ओकर आंख बने हो जाही कहि कथे बेटा। अरे कोन ह रसातल जाही? अइसने म राजा अंधरा हो जाही कहिके रोवत हों किहिस नी। कमल नारायण कहे लगे, माँ, रो मत, मैं जाहूँ नील फूल लाने बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नीलकमल फूल लाने बर मैं जाहूँ, अइसे कहि दिस गा। भले वो लइका रद्दा जाने झन जाने, कहाँ जाने हे तेला जाने झन जाने, लेकिन माता ल कहा, तोला दुख होथे ना, आंसू ल पोंछ, मैं जाहूँ। त तो महतारी घलो कथे, बेटा, बाप के काम नहीं आबे, का कराबे, जा, मोर आशीर्वाद। जा, राजा के पाँव परबे, अउ वहाँ महात्मा आहे कथे, बेटा, ओकरो पाँव पर ले तहन जाबे। हाँ, पाँव परिस गा, डोकरी के पाँव परिस, पाँव परत दई कथे, कइसे, कहाँ जात हस रे कथे, वहाँ नीलकमल लाने बर जात हों। हाँ, डोकरी कथे, ले जा बेटा, आशीर्वाद हे, जा। अपन ले बुजुर्ग, अपन ले माता के आशीर्वाद देबे, त ब्रह्मा नी काटे ददा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, घोड़ा में बइठिस, चल ममा किहिस, पड़ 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 राजमहल गिन गा। अउ राजमहल गिन तब तो चपरासी मन कट मट करे, ते मन वो आत देखिन नी, भाला ल टार दिन, जान दे दे, खड़ा खड़ा कइसे तो राजा बरोबर दिखत हे। गिस गुरु प्रणाम करिस, प्रणाम गुरु जी। अउ देखिस ना कमल नारायण ला, वो तो सब लक्षण हे गा राजा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस, खुश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा ल पाँव परिस, प्रणाम। हाँ, राजा साहब कथे, कोन अस बेटा? कथे, मैं इही गांव के हूँ गा। त काबर आय? वो नीलकमल बर जाय बर आय हूँ किहिस नहीं, पोटार डारिस गा ओला। अब जा बेटा, मैं अंधरा हूँ, तेला बने कर दे रे। वो फूल ल लान दे, जा मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम ते बने हो जाओ कि गुरुजी आशीर्वाद दी, जा, तोर मनोकामना पूर्ण हो। अब ये पाँव परत हे तेला, ये खिड़की डहा ले मन देख डारिस। मार खवैया मन वो, सुकुल साय, दुकुल साय। हाँ, वो मन कथे, ये सुकुल साय कथे, का दुकुल साय? उदे, पिटैया कहा, तो नाम ल तो नहीं जाने। मारे भर हे तेला जानथे। उदे पिटैया, त ये कहाँ जात हे? कथे, ये नीलकमल के फूल बर जात हे। चल रे, हम मन जाएंगे कहा। अब नीलकमल के जरूर जगह ल जानथे, अब ये फूल ल लानही तहन झगड़ा करबो अउ नंगाबो, हमन धर के आबो। एकर करा पट में अल्लर होय ते नंगाय सकही गा। लेकिन एकर हिम्मत ला देख, ओकर दई माँ ला पाँव परिस, "माँ, हमन जात।" "कहाँ?" "नीलकमल बर।" "ले जा बेटा," किहिस गा। ये मन आगे, ये निकल गे गा, घोड़ा में बइठिस, चले लग गे। हाँ, अब ये मन आगे, "प्रणाम पिताजी।" कथे, "कोन अस रे?" "मैं दुकुल साय हँव गा।" अब ये हे, ये दुकुल साय। "अउ कहाँ जात हव?" "हमन नीलकमल बर।" "हाँ, ले जा बेटा," किहिस गा, हमन ला आशीर्वाद दे दे। निकलिन ए मन। हाँ, एकर घोड़ा वोड़ा के धरा धुरा के ले तो कमल लड़ाई चल दिस। कते डहर गिस भइया? ओकर पीछू में जाबो कहाथन। अउ कति गिस? कथे एक काम कर, चल, वो घोड़ा दौड़े हे तेकर, ओकर खोज ल देखत जाएंगे कहा। ये मन देख, नकल करबे ते असल ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घोड़ा में बइठ गे, ओकर घोड़ा तो स्फूर्ति दादा, मामा भांचा के, वो डायरेक्ट दुर्गा जी के मंदिर चले लग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। ओ शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। पहुंचे लगे, घंटा बाजत हे, हे नी घोड़ा। हाँ। चघ गे दादा, हाँ, प्रणाम करिस, हाँ, माता जी के, माँ, मैं नी जानत हों कहाँ वो नीलकमल मिलही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 108 ठन नीलकमल भगवान राम ह तोर चरण कमल में चढ़ाय रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, ये कथा कब के? द्वापर के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब नीलकमल के, हाँ, व्याख्यान कहाँ हे? रामायण में। रावण जब लड़ई करे जाय ना, त 108 ठन नीलकमल विजया देवी ल चढ़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठन देवी राखे रिहिस विजया देवी, वो अब्बड़ चोरता हे गा, देवता धाम घलो चोराय हो। रावण लड़ई करे के पहिली विजया देवी पूजा करे, अउ 108 ठन नीलकमल चढ़ा दे, अउ नीलकमल चढ़ाय तब विजय ओकरे होय, तब तो दस दिक्पाल सब देवता ओकर नौकरी करही, नानमुन बात नहीं, मातृशक्ति से कोनो विजय नहीं हो सकता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण में एक बोल, हे नी? अब ये बात ला, हाँ, केवल विभीषण जानत रहिस। अब विभीषण जानत रहिस त कहे लग गे, रावण से विजय पाना कोई मामूली बात नहीं महाराज। कइसे? वो तो लड़ई करथे तेकर पहिली रात के जग करथे। अब 108 ठन नीलकमल चढ़ाथे, अब विजया देवी चढ़ गे त प्रसन्न हो गे। अब विजया देवी प्रसन्न हे, मतलब विजय ओकरे हे दादा, रावण के अउ दूसरा विजय नहीं हो सके। त एक काम करना विभीषण, कइसे? हमन 108 ठन नीलकमल चढ़ा देथन, हे नी, विजया देवी हमर पक्ष में आ जाही, अउ का? माता कृपा हमर ऊपर हो जाही। अतका दिन ले अधर्म के विजय होथे, धर्म के विजय होही, अउ का? कथे, त नीलकमल कोन लानही? कथे, बजरंग बली भेजो, 108 ठन नीलकमल लानही बजरंग बली। अउ लानिस त राम जी गिस, विभीषण कथे, मैं नहीं जांव, तुही जा, तोला पूजा करना। भगवान राम चढ़ा दिस अउ डंडा सरन सुत गे। विजया देवी परीक्षा ले बर एक ठन नीलकमल अपन खोपा म कोचक दिस। के ठन हो गे? 107 ठन। अब 108 ठन चढ़ाना रहा। हाँ, प्रकट होइस विजया देवी, प्रणाम करिस राम जी। राम जी कथे, बेटा, रावण ह तो 108 ठन चढ़ाथे गा, अब ते 107 ठन चढ़ाय। फेर गनिस कथे, अरे, एक ठन फूल बर जाहूं त रावण चढ़ा डारही फेर। अब मैं तो 108 ठन लाने रहेंव, फेर कइसे गलती हो सकथे? त एक काम कर माँ, कइसे? मोला कमल नयन घलो कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला कमल नयन कथे, अउ येला नील कमल कथे। त एक काम कर, एक ठन फूल कम हे नी, त मोर एक ठन नयन ल चढ़ा देथों किहिस गा। भगवान राम बाण निकालिस, अउ आँख ल निकाले बर आतुर होगे भगवान। टप ले देवी हाथ ल पकड़ लिस, बेटा, ते समर्पण हस मोर ऊपर, हे नी? हाँ, समर्पण हस, ए दे तोर फूल के खोपा म राखे रहा तेला। दे दिस गा, जा, तोर विजय होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रद्दा कोन बताहे? दुर्गा जी बताहे। कमल नारायण कथे, माँ, जब, हाँ, राम जी ल विपत्ति परिस त तोर में 108 ठन नील कमल चढ़ाई। आज मोर राज में विपत्ति हे, मोला दू ठन नील कमल के रास्ता बता देते, वो नील कमल मोला प्राप्त हो जाय किहिस नी। हाँ, दुर्गा दाई के मूर्ति घुच गे ददा ओकर। अब घुचिस हे त सुरंग, कथे बस इहीच रद्दा हे। जय भवानी कहिस, घोड़ा म बइठिन अउ उतर गे उहाँ गा। जझरंग ले कूद दिस, सें कहिके अंधियार तो हे। हाँ, उतर गे तरी में त 12 बइला के फेर ले भवाना मारत रहे पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे बस अउ रद्दा नहीं हे, बस इहीच हरे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। अब ये दुर्गा जी रद्दा बताय हे, अब मरन चाहे बाँचन देखे जाही। उही भवाना म कूदिन, अउ भवाना म कूदिन हे, उही रसता ले ददा। सांय ले घुमाई तहन निकाल दिस तरी म। वो लोक ल पार करत जात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी म चारों तरफ बड़े-बड़े सुरंग। हाँ, जेती देखे तेती उसने च उसने। अउ अंधेला। घोड़ा म बइठे हे, कइसे कति जान ममा, कथे नी बने उसने, हाँ। अउ रेंगे ल धरिस त जटा बगरे रहय, तेमे घोड़ा के पाँव फंस गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में घोड़ा के पाँव फंस गे, रेंगत नी बने। हाँ, कइसे करथस ममा, कथे वो तो उसलबे नी करत, उतर गे। हाँ, कमल ला। अउ घोड़ा के पाँव ल हेरिस, जटा ला, कथे ममा, एक काम करबे, अंधियार हे, अंते तंते नी जा, ये जटा ल मैं लपटत हों, अउ ते मोर पीठ में थोथना राखे रहिसे। अब मैं जेती जाहूं, तेती डहर जाबे, नहीं त अंधियार में भुला जाबो। अउ जटा लपटत लपटत गिन, त वो जटा का करे? तब शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से। जटा में जात हे शिव जी, तीन लोक 14 भुवन में निवास हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में, हाँ, नाग लोक में चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देव लोक में शिव जी के सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाय हे, एकरे सेती बड़ा देव कथे। दादा, दुनिया के देवता बजान ढोलक ला फोड़ दिही हो, कम से कम ताल ला त मिलाओ। दादा, दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता। कइसे? तुम्हर बाइकाट हे पाछू वाला मन के? सबो ल भजना हे दाई ददा हो। प्रेम से बोल। जतका चघ गे, चघ गे। अउ हम मात्र अभी तोर पेट्रोल के होय कहीं। हमन उसनो समय बीते हे, हाँ? तगा, जग गे ना, आठ आना चढ़ाई, 60 आना। हमर गुरुजी संग गे हन, हे नी, गांव के नाम नी बताओं, कई झन बहू बेटी आए रथे, गड़बड़ हो जथे, रिलेशन रथे, हे नी? अब कोनो गांव के, अब बोलना अच्छा नहीं, गौंटिया हे, अब बलई, अब कीर्तन होइस, अब वो आरती में कतका चढ़ाई, 8 आना, 8 आना उपराहन चढ़ाई गा। गांव के मन कथे, एकरे बर ना नहीं आ रहे हे, ये ढोलक वाला ल दिही, गोला वाला ल दिही। कइसे? भगवान कसम, वो 8 आना चढ़ाई, वो दारी 5 पैसा, 10 पैसा चढ़ाता हे, त 8 आना चढ़ाई सोहा, हमर गुरुजी रहा के कथे, वो आठे आना जय बोला दी, भगवान की कृपा से, हाँ, हमर भाग में आठे आना आहे, किहिस नी, गांव में शर्मिंदा हो गे गा। गांव मन फेर रोकिन, चंदा करिन अउ रुकिन। अउ बिहान दिन जब धान चढ़ाइस नी, धान ल बेचे ते 500 होइस, त 500 को दारी 5000 भोरहा मात्रा देते। इसे, उसने समय रही पहिली जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली कहाँ के इसने बड़े-बड़े पंडाल मंडाल, वो पैठा म काकरो चावरा म बइठ जा, चिमनी बार दे, चला के कीर्तन। माइक नहीं रहा। हाँ, अइसने डंडी वंडी नहीं, माइक मिल जाए, डंडी नहीं रहा। अब वो तो रापा ल अइसे खड़े करके बांध दे। रापा बड़े नहीं रथे, रापा, वो रापा ल अइसे मढ़ा दे, त रापा अइसे नहीं होथे जी। सोच थोरे रही भाई, रापा ल मढ़ा दे, अइसे होही, त आगू म रापा ल मढ़ा दे, वो डंडी अइसे रहा कि मैं एला चेंदरा बांध दे, जा, हमर काम बन जाए, खतम। अब वो छतरी वाला पोंगा अइसे ऊपर में एक ठन बांध दे, टड़ानंग, टड़ानंग चलत रहा। वो दारी ढोलक रहा हे, माइक वाइक के जरूरत नहीं, आप बड़ बड़ काड़ा बांधा। हाँ, टड़ानंग, टड़ानंग हे। अउ चल जा, हैं? अब तो भगवान के दया, बड़े बड़े मंच बनत हे, एक से एक माइक लग गे, कूलर लगे हे। पहिली कहाँ कूलर हो? वहाँ देखे, देखना दुर्लभ रहा हे, कहाँ तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो समय ला आज पार करेन, हे नी? त वो गाड़ा गाड़ा वाला जोहार के गांव में, हे नी? केन गांव? गिरे रहन मोटरसाइकिल। दन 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 जात रहन, जल्दी जाबो कहिके। ओ दारी गाना वाना नइ बना रहिस हे वो। ओ दारी वो तितरी कुंदरी बेचे, हे नी, ठेला चलाय। अउ मनियारी धंधा करे वो हिरेश सिन्हा। ओकर पहिली हमन जात हन वो क्षेत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओकर चारामा होथे, ओकर बगल गांव हे। हाँ, 2-3 किलोमीटर लगे। वो क्षेत्र हमर सब कीर्तन के क्षेत्र हे। अउ वहाँ गेन, अब गेन त मोटरसाइकिल में जात हन, रोड वोड बने नइ रहय गा, स्लिप मार दिस, गिरे रहन, माड़ी छोलाय रहय। हे नी, वहाँ गेन, अब तो फेर हम धोती में कइसे करन? इतनी सुसवात। अब बइठन त धोती अइसे परे त आगी आय। अब चलत हे कीर्तन, हमर दुख ला हम जानन। अब ले आरती करो कहा, एक कनिया महाराज कहा, अइसे जी लागे नहीं। हाँ, कहा हम, हे नी, हमें लागे रहय। त सबो ल सहिबे ते लहिबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला गाना गाना हे जोरदार। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखा दे, एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखा दे, एहा मनौता। संत ज्ञानी करे का गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जटा लपटा, शिव जी समाधि में बइठे, तिही धार चल दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मन निकली, घोड़ा खोज ला देख देख के सुकुल साय, दुकुल साय, हड़पात खिड़पित करत हे मना। ये मंदिर में गे हे, घोड़ा चढ़ा दिन, वहां देखथे कि मूर्ति घुचे हे अउ सुरंग कथे, बस बीच में खुसरे होही, त चल इहां कूदबो कहा। घोड़ा ओड़ा सटक जाही, मर जाबो बइहा। हे नी, अब जो होही ते होही, कहि कुदा दिन गा, कुदाइन तब भांवर में निकल गे पूरा, 12 बइला फेर भांवर। वो तो भवाना मारत हे, अब रद्दा नइ हे, कति जान कति, बीच में गे होही जी। हाँ, ये मन कुदाइन, सन के निकालिस, अउ गुफा में निकाल दिस गा, तरी, तब कति जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन सीधा निकल गे, वो तो जगह साफ कर दे रहा, वो जटा लपटइया खुसर गे, एमन सोझ निकल गे, घुआ गे निकल, सुकुल साय, दुकुल साय, कमल नारायण ला घुआ गे। अब ये जटा लपटा जाके देखथे शिव जी समाधि में बइठे हे, प्रणाम करे लगे, हर हर महादेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, आशीर्वाद बेटा, कहे लगे, मालिक, मैं ह नील कमल के फूल ले बर आए हंव, हे नी, मोर माता का आज्ञा हे, वो रात के राजा के आंख ह, हे नी, हाँ, फूट गे हे त ओकरे बर नील कमल बर मैं आए हंव। कथे, जा, तोर मनोइच्छा पूर्ण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन नानना कोई सरल बात नहीं हे बेटा, आगे में जाबे त, हे नी, फिर मिसी कायना के राज हे, बिजली नगर। हाँ। अब जे राजकुमार जाथे, तेला पासा खेलाथे, कपट के पासा। अउ पासा में शर्त हे, राजकुमार जीत जही त मोर संग शादी करबे कही, अउ हार जबे नी त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़थे, अउ भेलवा कौड़ी बांध के अंदर करथे। कई राजा नीलकमल बर गिन ते मन नी आय वापस, कपट के पासा हे। तोर कृपा होही, काबर विजय नी होही महाराज? अइसे कहि दिस गा चंद्र, हे नी, ये कमल नारायण। तोर कृपा होही, तब काबर विजय नी होही? हाँ, कमल नारायण कहे लग गे, खुश हो गे, ले, हाँ, होही। ओकर बाद वहां से आगे बढ़बे, हाँ, त नारी खंड पड़ही, हाँ, दरवाजा लगे हे, एक मनिहारी गोटी दे दिस हे। शिव जी के नाव लेबे, मारबे, तब वो दरवाजा खुलही, उही दरवाजा में जाबे, तब काली चंपक के फूल, नील कमल के फूल सरोवर में रही। हाँ, उहाँ एक कन्या बइठे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काया कुमारी, हे नी? अउ काया कुमारी हे ते वो फूल के साथ में ओकर विवाह निपटे हे फूल के कारण। त फूल ल टोरहूं कबे ना, हाँ, मैं शादी करहूं कबे, तब वो फूल ल टोरन दिही तो। मोला शादी करबे कही त हव कहि दे। त सहीच करहूं का, तोला फूल से मतलब हे, हव नी कबे। अइसे कि भाई फूल के कारण ओकर शादी लिखा हे। हाँ, त भाई तोरे सन होही वाला बात नहीं, हव कहि दे, अउ नहीं कबे त फूल ल टोरे नी सका। कथे हव महाराज, अउ ओकर बाद जइसे वो फूल ल टोरे जाबे, त ओकरे छाया मंगर बन के आही, अब मंगर बन के आही तब फेर पूछही, कुमारी सही में शादी करबे ना? हव कहि कबे, तब वो मंगर हटही, टपाटप टोरबे, घोड़ा में बइठबे, रेंगते रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे हव महाराज। अइसे किहिस तब तो शिव जी आशीर्वाद देथे, ये विजय पासा धर। अब ये पासा म तोरे पासा म खेलबे, एमे हारस नहीं, एमे विजय होही तोर। अइसे किहिस गा। अब एती आशीर्वाद लेथे, अउ ये मन झपा गे वो नगरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। नगरी म झपा गे अउ जाके, हाँ, चपरासी मन कहे, देखिन गा, "हे, चल, हमर राजकुमारी बलात हे, यहाँ के राजकुमारी।" अइसे किहिस सुकुन साय, सुकुन साय कथे, "चलो भाई, काबर बलात हे?" कथे, "पासा खेले बर।" इसने होथे कि कथे, "हव।" सुकुन साय, सुकुन साय बइठ गे अउ कहे लगे, "कहाँ से आए हो?" अइसे किहिस, "हम तो उज्जैन शहर के राजकुमार।" ये सुकुन साय, मैं दुकुन साय। किस ले आए हो? नीलकमल के ले आए। चलो पासा खेलो। त पासा खेलबो त का फायदा? कथे, पासा खेलबे अउ जीत जबे त मोर से विवाह करबे किहिस गा। खुश होगे दुकुन साय, दुकुन साय। हे नी? इही तहां ले छोकरी लेगना हे यार कहा। वो सुकुन साय, दुकुन साय। हाँ, फोकट थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हार जाबे तब, कहूँ सुन ले कि हार जाबे ना, त आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़े जाही। हाँ, अउ कैद में डाले जाही। हाँ, हमन हारन नहीं। अइसे किहिस, कहे लगे सुकुन साय कथे, "दे रे, ये तोर भौजी बनही," कहा थे। हे नी? अउ पासा ढालिस गा, वो तो कपट के पासा ए, वो उच्च जीतही ते नहीं जीता। हाँ, तो 40 भैया कहाँ के आथे? नहीं, अइसे एके घाव 40, वो तो तैयार रहे ना ठाकुर। हाँ, अइसे पानी वानी डरी, चर के रोकी। देख ना, चुप, चुप, तमाशा करथस, मैं 17 झन में पानी रुकोत हँव। चर के आधा ल मुड़ दिस, एतिक मुड़ी ला, एतिक मेछा ला, अउ कपड़ा ल उतार दिस, ढोलो कपड़ा पहिरा दिस, भेलवा कौड़ी बांध दिस, चलो वहाँ अंदर। दुकुल साय कथे, "ते फिकर मत कर रे, मैं जीतहूँ," कहा। अब यहू उसने करिस दादा, एकरो उही गति, एकरो मुड़ी मुड़ा गे, मेछा मुड़ा गे, अउ भेलवा कौड़ी बांध दिस अंदर, दोनों राजकुमार। अब एती कमल नारायण शिव जी का आशीर्वाद लेके वो नगर में पहुंचे लग गे। जइसे नगर में पहुंचिस त वो सैनिक मन तो बोल बोल के टकरा रहा, "ए, रोको," किहिस गा। कमल नारायण कहे लगे, "कोन अस ते? तमीज नहीं हे काकरो से बोले?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अइसे ओकर तेज ला देखिन, चपरासी मन सीख ले होगे। हे नी, अइसने सिखोय का तो राजकुमार, यहाँ का राजा, राजा नहीं होय, रानी हे का, ओकरे सेती तमाशा करत हे। बलाय महाराज का, हाँ चल, आज तक कोई महाराज नहीं किहिस, कमल नारायण ल किहिस महाराज का। अउ पहुंचिस गा, तान दिन जतका राजकुमार जाय ते मन वो कन्या ल देख के मोहा जाय, लेकिन एकर उल्टा हो गे, वो हिरमिसी कहीं ना इही ल देख के मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देख के मोहा गे, मने मन में हार गे, आज मैं ही हार जाते हूँ भगवान। हे नी? अतका राजकुमार हे, तेकर सन एको झन नी आहे। आज नहीं हार जाते, अइसे कहि पासा, मन के हारे हार, मन के जीते जीत। आइए, आइए राजकुमार, बैठिए। चाय बनाव रे, किहिस गा। काकरो बर पानी नहीं पूछे ते चाय बनाव कहा। दासी मन रहा ते कथे, इही फंसही कइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कहे लगे, "का प्रयोजन हे बताव?" कहे लगे, "महाराज, हम पासा खेले के नियम, अउ पासा में आप विजय हो जाहू, त मोर संग विवाह करहू, अउ पासा में हार जाहू तब?" कथे, "हारे वाला बात में मत गोठियाव," कहाथे। हे नी, नहीं हार जाते हो, कहीं को सोचे। हाँ, तो एक काम करो, आपके पासा ला आप रखो, हमारे पास भी पासा है, हमारे पासा से खेलो। वो तो विजय पासा धरे हे, वो खाली गा शिव जी पासा हे, विजय हो गे, अब विजय होइस तहन कुमारी कथे, "महाराज, आप विजय हो गे, अब मोर से आप ला विवाह करना पड़ही।" कथे, "मैं विवाह करे बर नहीं आए, वहाँ नीलकमल बर आए हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नीलकमल मोला ले जाना हे, अइसे कि त ओती लाबे त लेगबे नहीं, कथे, "देखबो।" अइसे कि घोड़ा में बइठी अउ चलते चली दादा पड़, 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 पड़। नारी खंड आइस, शिव जी दे रिस मनिहारी गोटी, शिव जी के मंत्र जाप करके मारिस गा गोटी। खुल गे दरवाजा, अउ दरवाजा खुलिस तब आगे बढ़िस तब वो सरोवर में नील के कमल फूले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा ल उतर के जइसे जाहूं किहिस ना, काया कुमारी पहुंच गे। कुमार, कहाँ से? कथे, मैं, हे नी, उज्जैन शहर से आए अउ नीलकमल चाहिए। अगर नीलकमल चाहिए ना कुमार, त मोर से आप ला विवाह करना पड़ही। विवाह करना पड़ही? कथे, हव, ले न भाई, ठीक है, करेंगे विवाह। अइसे कि उतर गे सरोवर, अउ सरोवर में उतरिस त वो काया कुमारी छाया मंगर बन गे दादा, वो फूल के आगे म आगे, कहे लग गे, कुमार, सही बता, मोर से विवाह करबे ना? तोला हव केहे हंव का? अइसे किहिस तहन मंगर हट गे, टपाटप फूल ल टोरिस, एकर फूल के टोरत ले तो अटैची जोरदारी से। ए दई, ये चल दी दई, गड़बड़ हो जाही। हे नी? फूल ल धरिस अउ घोड़ा म चघ गे गा। अउ घोड़ा म चघिस तहन ये आगे काया कुमारी। अई, अई, हमू जाबो। मोर घोड़ा नइ सहे डबल। ये मोला पटक देथे, हम तमाशा कहाँ। नी सहे, डबल। त मैं कइसे करंव? तोला जाना हे का? का करे, अटैची बोहे हे, अउ दउड़े लग गे गा। तब, हे नी, धीरे धीरे, घोड़ा धीरे धीरे चलही, वो तो दउड़े लग गे, आई, आई। ये रुक ना, ये रुक, कहाँ रुके? रुक जाओ, जाने वाले, रुक जाओ। मैं तो राही तेरे मन की। रुक ना, अइसे कहा तो काला रुके? वो तो नीलकमल पा के घोड़ा में टक, टक, टक बढ़े लग गे गा। एती अटैची धर के आथे, त एती पासा वाली संदूक जोरदार हे। अई नी, डाले नहक जाही दई, गड़बड़ हो जाही, हम ठगा जाबो। अई नी, अइसे कहिके संदूक जोर के वो रद्दा म डेरा जमा। अइस, अइस तहन, हाँ, हाँ, जहूँ कथे, कहाँ जाबे, इहाँ डबल नी सहे मोर घोड़ा। अइसे उसने कहा तो आ गे अटैची वाली। ये कोन हे? कथे, ये जोरे हे, तइसे कहूँ जोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे संदूक जोरे हा, तइसने वो अटैची जोर के आत। हाँ, तोर भाव हे, तइसने ओकरो भाव हे। अइसे गोठियात रहे तेला, वो ठूठी बाहरी वाला मन देख डारिन गा, सुकुल साय अउ दुकुल साय। ये सुकुल साय कथे, का दुकुल साय? उदे पिटइया। वो नाम नी जाने पिटइया का हे। उदे पिटइया। चिल्ला भइया, ये पिटइया भइया, ये। अइसे कहा गा। अब चिल्लाइन सब ना, तब आवाज देखिस, कमल नारायण कथे, वो सब हवे ते मन कोन हे? कथे, कैदी महाराज। काबर? कथे, जे पासा म हारे हे, तेला सब ला दान दे। एक काम कर, मैं विजय हो गेंव ना तोर से। कथे, हाँ, त मोर आज्ञा पालन हो, सब कैदी ढील। हव कि ढील दिस गा। अउ सब ढीलिन ते मन आइन, सब राजकुमार मन पाँव परिन। अच्छा करे ददा आगे, हमन इहिंचे सर जातेन। अई नी कहे लगे, काकरो अधीन में रहे के जरूरत नहीं हे भइया, जाव अपन अपन राज में जाव। सब राजकुमार मन पाँव परत हे। हव, कमल नारायण जाव। अउ अपन अपन राज वापस होय लग गे, त दोनों झन टरे नहीं गा ओकर। पाँव परत हे, घेरी बेरी पाँव परे। त जाव ना जी। वाह, वाह, तें नी चिन्हास गा हमन ला, कइसे? कोनो तुमन जी? वाह, वाह, एक दिन पीटे तो, अइसे कहा, एक दिन पीटे तो मेला गे रहेन ते, सुकुल साय, सुकुल साय, मैं दुकुल साय। अइसे कि, तुमन हरव जी? कथे, हव, अइसे कि, त तुमन काबर आय? हमन नीलकमल बर आय रहेन। अइसे कथे, तोला देखेन त हमन आ गेन भइया, इहाँ फंस गे रहेन। हाँ, त कहाँ हे तुम्हर घोड़ा? कथे, वहाँ बंधा हे, जलाव। घोड़ा बइठिस सब कमल नारायण, चलो किहिस, घोड़ा निकलत गा। ये अटैची वाला कथे, आई, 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 हम कामे जाब, मोर घोड़ा ओड़ा नी जमे, डबल हे। ये तो मोला फेंक देथे। अइसे कि गा घोड़ा कूदे, अइसे, अइसे करे घोड़ा। हाँ, झन बइठे ददा कही, मामा, ओई को कनिया मा चल दे कही। अई नो, तो मामा भांचा के जोड़ी। हाँ, सही कही, पटक दिही कहिके। त हमन कइसे करबो? तब तो सुकुल साय कथे, "ए सुकुल साय, एती आ।" हाँ, दुकुल साय, एती आ, घोड़ा कहाँ हे रे? ये हवे भइया, एक काम कर, ये अटैची वाली तें बइठार, अउ संदूक वाली तें बइठार। वो देखिन गा आधा मुड़ी, आधा मेछा मुड़ा हे, अउ जेल में रहय, नहाय नी रहय, बरसात हे। वो रिमसी कथे, कथे, "हम नी बइठन, ये मुड़वा सा, नी बइठन, तें रहे रे, हमला का करना हे?" कमल नारायण घोड़ा दौड़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा दौड़ा के कमल नारायण पर, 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 तगा। हाँ, ये मन का करे, नी जाबो, नी बने दई। बइठिन गा घोड़ा, हे नी? हाँ, अउ एके झन में नी दौड़े, ते डबल दौड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़पा खिड़पीट करत हे, अउ मन डींग मारत, वाह, हमन तो राजकुमार अन। उहाँ जाबो तहन परघही अभी एक साल के बाद, अइसे कहा। हमर राजकुमार जही तहन परघही हमन। अइसे कहा एमन, अइसे बस्साय गा मन, अउ धुरिया म रहय मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छटकथे धुरिया म। हाँ, चले लग गे कमल नारायण। गिस कमल नारायण के प्रणाम करे लग गे गुरु ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी ल प्रणाम करिस अउ नीलकमल लेके आ गे किहिस नहीं, तब एक सार के बाजा ले परघाय लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होय लगे, चलो। हाँ। झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे के किहिस नहीं, तब तो माता के हृदय प्रफुल्लित हो गे गा, हे नी? आज मोर बेटा, हाँ, काम करके आगे अपन पिता के, हे नी? आँख के इलाज लेके आगे, डोकरी खुश हो गे, हमर नाती दई, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक साल के बाजा परघा के लेगिन गा, हे नी? राजा कथे, कहाँ हे वो जे बेटा, जे मोर आँख के इलाज बर वो नीलकमल बर गे रहिस, प्राण ला सौंप के गुरुजी पाँव परिस, नीलकमल ला दे दिस, अउ जइसे नीलकमल ला पइस ना, तब गुरु मंत्र अभिमंत्रित करे लग गे। वेद मंत्र पढ़िस, हे नी, अभिमंत्रित करके आँख में छुआ दिस गा। अउ आँख में छुआइस तब राजा ल कथे, कइसे लागत राजा? कथे, ठंडा ठंडा लागत महाराज, पानी भरे बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख में कृत्रिम पानी आत हे, कृपा हे भगवान के, हे नी? हाँ, हटइस, तब कहे लग गे, अब आँख ला छू कथे, अब तो ये बने हो गे महाराज, पोछवा नहीं, पानी भर गे आँख में कृत्रिम, हे नी? नीलकमल के प्रभाव से, गुरु कृपा से राजा कहे लग गे, हाँ, मैं सबले पहिली उही युवक ला देखहूँ, जे मैं अंधरा हो गे रहेंव, तेला आँखी देवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे उही खड़े करिन गा कमल नारायण। आँख ल उघार के देखथे तो ओकरे बरोबर राजकुमार हे। देखिस पोटार डारिस, बेटा, आज मोर अंधरा रहेंव, तेला आँखी वाला बना दे रे। धन्य तोर माता पिता, जो तोर असन पुत्र ल पैदा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे किहिस तब कहे लगे, बेटा, हे नी, का नाम हे तोर माता के नाम? अइसे किहिस, ओ महतारी धन्य हे, जेकर कोख ले जनम ले हे। तोर माता के नाम? कथे कमलावती। तोर पिता के नाम? कमलावती। ददा के नामे नइ जानत हे, वो तो माता अउ पिता दोनों के प्रेम ला तुच्छ दे हे का? माता के नाम कमलावती, पिता के नाम कमलावती। राजा कथे, कहाँ रहिथस? नजर बाग। नजर बाग किहिस तब राजा केती रहा, आँखी तेती आइस गा। नजर बाग कथे कमलावती, हे नी? अउ पिता के नाम कमलावती। कहाँ रहिथस? नजर बाग। ओतकी जुवार तो डोकरी के, हाँ, तो गुस्सा बढ़ गे रहे गा, सुन डोकरी के। सब जनता सुनत, "अई, ये तो नजर बाग वाली बेटा हे।" अई, अई कहाथे डोकरी कथे, "घुस तो वो, ते का करबे वो डोकरी हे, ते नइ जानत दुखही, हम जानथन तेला," किहिस। "चल, चल, हम बोलबो राजा ल," किहिस। अउ मौका मिल गे डोकरी ला, "घुस देबे, डोकरी जही," किहिस। सब किहिस राजा, अइसे किहिस, हे नी, आज तोर आँखी फूटिस तेला ई लइका बने करे। गाँव भर के कहा, "ई कइसे कथे?" बने कहाथे, आज तोर आँखी फूटिस, त इही लइका तोला बने करही, अउ इही लइका ला, हे नी, मरवाए बर तोर बड़े रानी अउ मझली रानी मोला पाँच थारी मोहर देत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं, शादी करके लाने, कइसे? कम से कम हिरक के नइ देखे बेटी ला, वो मरे चाहे सरे कहिके, अइसने पति होथे। गांव भर के शादी करके लान दिन, हे नी, तोर हित करे बर तो लानिन का, अउ एकरे आस इंकर मन के भाग बदलिस हे। पहिली गर्भवती तोर छोटे रानी भी, ओकर बाद ये दुखही मन होइस, हैं? अउ एकर लइका मन होइन ते मन पोता। कहाँ हे तोर लइका मन, तोर आँखी फूटिस ते आई, नानी, फूलू? ओकर तो पता नहीं हे। कइसे? अब इही लइका आज बचा देंव मैं, हाँ, त तोर आँखी फूटे रहिते उघर। ये काकरो लइका नइ होय, तोरे छोटे रानी के लइका हे, किहिस नहीं। राजा उही कर रोए लग गे। हाँ, आज मोर से बड़ भारी गलती हो गे, मैं बाप के फर्ज नइ निभा सकेंव बेटा। नारी धर्म तोर माता निभाइस, बेटा के कर्म ते निभा दे, लेकिन मैं बाप के फर्ज नइ निभा सकेंव। कमल नारायण कहिके रोए लग गे गल पोटार के। अब रोए ले का होही? वो रानी बने हे ते मन हा, हे नी, वो मन ला दासी बना। अब जे दासी सही जीवन बिताही तेला रानी बना, तब हमर जी जुड़ाही कहिके गांव भर के, गांव के मन तो बिहाव करवा रहा हे, छोटे रानी लाने रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, "जल्लाद हो, काय? जाव, जतका पोशाक पहिरे रानी मन, सब ल उतरवाव अउ दासी कपड़ा पहिरा के लाव।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जल्लाद मन चल दिन, अब बड़े रानी ल चलो परघा के लानबोन किहिन। एक सार बाजा, राजा पैदल गिस गा, एक सार बाजा लेके हाथ जोड़े हे, "रानी, तोर बड़ा कसूरवार हों, तोला लाने के तोर सम्मान नइ कर सकेंव, मैं अपन फर्ज भुला गेंव, पति का फर्ज होथे।" अइसे किहिस नहीं, कहे लगे, "महाराज, तोरे घर में मैं समय बितात हंव, तोरे देल खात हंव, कइसे? आज पुत्र ल स्वीकार करे, मोर आत्मा शांत हे, मोर से कोई शिकवा गिला नहीं।" अइसे किहिस, रानी सब जय जयकार करे लग गे, "वाह रानी।" एक शब्द राजा नइ बोलिस गा कमलावती। लेकिन से अब दोनों सौताइन तब कहे लग गे, "देख, एला देख अउ तुमन ला देख। एला शादी करके लाने तेला कदम राखन नइ दे। आज ये बेटा के सेती मोर आँख दिखिस हे, मैं मरत रहेंव ते जी गे। हे नी? अउ तुमन एकर सम्मान नइ करे, एला दासी बरोबर। अउ ये लइका ल मारे बर सोचे रहे, अइसे कि शर्मिंदा हो गे गा। एक काम करो, सुरंग कोड़ो, जियत काट देव किहिस। कमलावती कथे, नहीं महाराज, इमन बड़े दीदी हे, हे नी? अपन करम में कर डारिन ते कर डारिन, लेकिन दुनिया मोला अपलोग लगही सउत के डहा में, हे नी? ये अपन सउत मन ला सूली फांसी देवा दिस, कोड़वा के पटवा दिस कही, त दोष उही लगही। जोन पद में हे, उहीच पद में रही। मैं छोटे हों त छोटे च हों, अउ एमन बड़े ते बड़े च, एकर जतका पोशाक हे तेला वापस, हाँ, एमन ला दिए जाए अउ राजरानी बनाए दिए जाए। हाँ, अइसे किहिस तब तो आशावती अउ कांसावती रो डारिन गा, बहिनी, आज हमन ला तोर पुत्र ल मारे बर हमन हा अतका बड़ षड्यंत्र करेन, अउ आज हमन ला ते बड़े बहिनी के उपाधि देत हस। अइसे कहिके आंख से आंसू बरसत हे, कहे लग गे, आज ले मोर उत्तराधिकारी मोर कमल नारायण होही, गद्दी में बइठार दिस, तिलक सार दिस, अब राजा बने के लइक नइ हों मैं। काबर? मोरे पत्नी अउ मोरे बेटा के मैं न्याय नइ कर सकेंव, सही देखभाल नइ कर सकेंव, त मैं का राजकाज करहूं? इही मोर पुत्र राजा बनही। राजा उही कर, हाँ, मुकुट हेरिस, तिलक खाप दिस, तिलक सार दिस गा। ओतकी जुवानी मुड़वा मना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुकुल साय तो कुलसा, वो अटैची वाली, हे नी, अउ संदूक वाली धरे हे, घोड़ा में बइठारे बा। चल ना, हमन तो राजकुमार हन, जाबो तहन एक सार के बाजा म पर भई कहा। अउ अइन गा, ते झन बोरिंग में पानी ओटत रहा। आधा मुड़ी, आधा मेछा मुड़ा हे, अउ ढोलो कपड़ा पहिरे हे, तेला कोनो राजकुमार कही हो। अइसे कहे लगो पानी ओटत तेला, आन दिन कहे तइसने। ए, अइसे किहिस गा, त काकर बाई ले कबे तोला सुहाही, कोन तरा रोगहा अंते तंते कथस। अइसे किहिस गा, वाह, मैं दुकुल साय, ये सुकुल साय। अउ नाम सुनिस तहन घबरा गे गा। तिहर महाराज कइसे हमन ल मत पूछ जा। अउ राजघराना म बताबे, एक सार बाजा धर के ही, हाँ, अउ बता देबे। उहाँ बनकैना नाना कबे किहिस। नीलकमल बर गे रहिन, दोकहा मन हा, अउ छोकरी धर के आ। ददा के आंखी फूटे त फूल धर के नइ आतिन गा, त वो छोकरी ल धर के आ। अब बनकैना धर के आथे कहि कबे जा, अइसे किहिस गा। पहुंचिन उहां, ए राजा बाबा, ए राजा बाबा कथे, काय? वो सुकुल साय, दुकुल साय आ गे। का लाने, फूल लाने रे? नहीं, एक झन छोकरी लाने, एक झन संदूक धरे हे, एक झन अटैची धरे। हत तोरे दोकहा हो, ददा के आंखी फूटे हे, दोकहा मन उहां छोकरी धर के आए। अब एक सार बाजा धर के बलात हे परघाय बर। अइसे किहिस नी, राजा दूसरा बन गे, ओला काला डर रही मुड़वा मन। वो सरी चरित्र ला तो कर जान डारिस, हे नी? कहे लग गे, एक झन डफड़ा वाला जाव अउ नौ ठाकुर गुलाल ला धर ले अउ जा। हाँ, वो डफड़ा वाला गीत टटा टन, टन, टटा टन, कहे को कराथे, अउ नौ ठाकुर गुलाल धरे हे, अई, एक सार के बाजा कहात हे, एक ठन डफड़ा वाला, इस गा, हे नी? हाँ, अउ बजात हे वो, टन, टटा टन, अइसे कहे के, वो चढ़े रथे ते उसने बात ते, एक ठन बिहाव, अउ बाजा में एक ठन लगा दे, ते तोला शरम लागही रेंगे बा। एक सार के बाजा म ते हा जाग जाग रहा, अब एक ठन डफड़ा वाला धरा, धन, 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 धन करही ते सुहाई। एक ठन डफड़ा धरे हे, अब गुलाल, अब आई, अउ देखी तहन ओकत वाह, एक सार के बाजा नइ नाम चल जी, अइसे कहि नौ ठाकुर सरर सरर गुलाल लपोत दी, तोला आना हे का, निकरे हे राती दिसो। वो तो राजा दूसरा बन गे, पावर बढ़ गे दादा, अउ रेंगते रेंगी, ये मन हाँसे गा। एक सार के बाजा कही बहिनी हो, एक ठन डफड़ा वाला आहे। अउ नौ ठाकुर, चलो, अइसे कहिन कि जाके देखे कमल नारायण राजा बने हे, तिलक सरा हे, कुमारी मन कथे, ये तो राजा हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुकुल साय, दुकुल साय, कहे लग गे, यहू मन मोर भाई छी, हे नी? हाँ, माता मन राज पद में हे, त एक काम करो, कइसे? हाँ, तुमन राजा बने के लायक नइ हो, किहिस ओकर ददा। विक्रमचंद, एक काम करो, नेगी जोगी पाड़े प्रधान बनो, सब काम ला संभालो। अइसने तुम्हर गति आधा मुड़ी आधा मेछा ल मुड़ा के आए हो, मोर नाम ला खराब करे दोकहा हो, अइसे किहिस गा। त तुमन राजा बने के लायक नइ हो, ना राजकुमार बने के लायक नइ हो, तुमन नेगी जोगी पाड़े प्रधान बनो, अउ छोकरी धर के लाने हो ना, अइसे किहिस गा। कथे हव पिताजी, हव, एकर नाम हिरवंशी कहना, एकर नाम काया कुमारी। कथे कमल नारायण कहे लग गे, हव, काया कुमारी, हव, अउ हिरवंशी कहना। अउ सुकुल साय, दुकुल साय, इकर बर वरमाला के तैयारी करो, वरमाला लानिन गा, चार ठन। अउ धरे, हव, सुकुल साय, कइसे, वो संदूक वाली ते पहिरा, दुकुल साय, ये अटैची वाली ते पहिरा। हमन ये मुड़वा सन नी होन, नी होन, जाव। अइसे किहिस गा। नी हो शादी, ते जाओ कि अब का करे, आ तो गे बिचारी मन। वो फूल के कारण एकर विवाह हे। कइसे? उपासम विजय होय, तेकर से तेकर विवाह हे। त तोर भाग में जइसे तइसने तो मिलही। ए बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करन दाई, आ तो गे, हाँ, हे नी? हाँ, अरे ओकर पत्नी नी बन सकन, त इहाँ बहू बन के रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, मुड़वा माला पहिरई गा। ये दोनों झन जयमाला। कमल नारायण राजा बन गे, विक्रमचंद राजा कहे लग गे, बेटा, ये राज के सुख ला मैं नी भोगों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजीवन राज करो अउ नजर बाग में मैं निवास करूं, बड़े महल में तुमन रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नजर बाग में छोटे रानी अउ मैं रबो, अउ तोर बड़े मामन, अउ सुकुल साय, सुकुल साय, ये अटैची अउ हे नी? हाँ, संदूक वाली, अउ कमल नारायण सब तुमन नीचे रहा। अउ हमन कमलावती, अउ मैं शिव जी पूजा करत उही नजर बाग में रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल नारायण महाराज राज गद्दी प्राप्त करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये होथे नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का कर्म हे। अपन अपन धर्म, अपन अपन फर्ज, अउ अपन अपन कर्म ल निभाबो, तब तो जीवन में शांति आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बुद्ध देवता तीसरा जनम, पहिली जनम, हाँ, बुद्ध देवता चंद्रमा के बेटा, दूसरा जनम में अभिमन्यु, अउ तीसरा जनम में, हाँ, विक्रमचंद के बेटा बनिस कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी यहीं तक विराम रखबो। कल।